लक्ष्मण जी को जीव कुण बचावे? जणा बठे खूब बांदरा, रीछ बांदरा और फौजां ही। जणा राम जी महाराज ने पूरो ध्यान हो गयो, लिछमण के बाण तो लाग्यो और अब कांई रिपटी खायगा आपां ईं मामला में। जणा बठे बालाजी महाराज है जको एक जोर को पान पताशा हूं बीड़ो फेरियो। बठे एक यान को बैद हो, बींको नाम रामेश्वर हो। रामेश्वर जी बैद जी कियो जी, ए लिछमण जी कियां बचे? कियो भाई, 12 घंटा का परेड में सरजीवत बूटी लियावे तो बचे। तो राम जी 12 घंटा का परेड के मायने ल्याबाळो पछे बठे तो होई कोनी। और बालाजी महाराज है जको कांई करियो, राम की दया हूं है जको राम ने ध्यान हो सारी बात को, के भाई वो ल्यासी फूलड़ो, कांई के वो अष्ट सिद्धि नौ निधि को दाता है। हां। ए वास्ते बीं बीड़ला ने फेर गियो राम जी जको वो बठे बूटी ल्याबा गियो, जठे सारे बूटियां ही बूटियां होगी, 80 ऊपरी बठे। ए भी ई पांच वाळा जिसो डूंगर हो जो पाछे नूं घाल हाथ अर कचकाई ने करे यार अंबर पर टुळ गयो लेर। कुण को दिन कर शीशकड़ा नी ले चालो क्यों? बे तो अमर लोक में बाण लियां लियां भागो और भरत जी महाराज सूता जो सूता एक सरोदा पर टेक दियो जो गोडी की लागी। बाण की गोडी पर। हां, गोडी पर लागी ना, लंगड़ो हणमत हुगो। वो कियो, हाय राम। जणा रे भरत देख्यो रे ओ तो बालोजी है, गड़बड़ करियो काम। जा कियो थे दोनूं जणा माळा बाण पर बैठ जाओ, डूंगर थे जो ठेठ ही पूंचा देऊं। तो राम जी भगवान की शक्ति। अब इसको कांई के पांच भजन हो जावे, क्योंकि पांच भजन आपां लेट करिया, आज आयेड़ी चाय पाछी गई है, अत्ता बरसां में आज ही हुई है।